ऑडियो द पावर रिकॉर्डिंग स्टूडियो। छौरी ऊपर नीचे जोबना कूद काबेले सब बुढ़वर के दिल बहलावेले। छौरी ऊपर नीचे जोबना कूद काबेले सब बुढ़वर के दिल बहलावेले। हईनी भुआ कमर लचकावेले खाली नमहरी पर भंगरी उठावेले। है सोनलिया कमर लचकावेले खाली नमहरी पर भंगरी उठावेले। छोटे छोटे कपड़ा पहिन के आवे नाचे सब लोग कहे एकर उमर बाबे काचे। छोटे छोटे कपड़ा पहिन के आवे नाचे सब लोग कहे एकर उमर बाबे काचे। आँख मारिए के लगे ही बोलावेले अपने चोलिया में पैसा डलवावेले। हईनी भुआ कमर लचकावेले खाली नमहरी पर घंघरी उठावेले। है सोनलिया कमर लचकावेले खाली नमहरी पर घंघरी उठावेले। मुकेश शहीद कहे मलहिया बंगाली एकरा पके ताना के तनल बा दुनाली। मुकेश शहीद कहे मलह बंगाली एकरा पके ताना के तनल बा लोकेश विकास के बात पे पोलावेले सुधीर सोहेल से नंबर मांगेले। हईनी भुआ कमर लचकावेले खाली नमहरी पर घंघरी उठावेले। है सोनलिया कमर लचकावेले खाली नमहरी पर घंघरी उठावेले। छौरी ऊपर नीचे जोबना कूद कावेले सब बुढ़वा के दिल बहलावेले। छौरी ऊपर नीचे जोबना कूद कावेले सब बुढ़वा के दिल बहलावेले। हईनी भुआ कमर लचकावेले खाली नमहरी पर घंघरी उठावेले। है सोनलिया कमर